शंभू कोतवाल? ते 9, 2, 11, गो, गो, तोला बिल्कुल नी रखों, ते रेंग। नी रखस ते मत रख कोतवाल। अरे जाबो, जाबो, जात हन हम। अरे जा, जा, जा। जात हों कोतवाल। अरे जा, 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 जा। कोन ला कहत हस? जात हों कोतवाल, जात हों। पाँव रही त पनही, कंकाल नहीं। अरे हाँ, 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 तोर नी जानत हों मैं, हाँ। 1 कट्ठा धान ला ढेंकी म कूटे मूसर के, थोड़को पोंडा पात हे तहन चारी गोठिया जात हे दूसर के। हाँ, जाथन कोतवाल, नी रखस ते हम बाबा घर रही जाबो, जाने? जा ना तो देखथों मैं। जाथन कोतवाल, जा। अरे ले जा ना। कैसे का बाबा, रखबे नी? ता राखी दे, हमर बाबा सन बैठ जाथन। आ ना वो। ये बनाहूँ अब मैं। आ जा कहि देंव तोला मैं। नी आंव कोतवाल, नी आंव। आ कहत हों तभिन के होगे चिल्लावत। ते आथस ते नी आस। हर तो। कैसे? आय? कैसे? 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 आय? कैसे? सियान हों कहत हस? अइसने सियानी करत हस? मोर कोतवालिन ला बिगाड़त हस? आय? ए बता, कोतवालिन अउ तोर कब के मिलना जुलना होत तेला बता। बहिनी ए, तीर में आइस तहन भैया, ओती जान ले सैया कहि चिल्लात रहिस। आय, चल अभी बैठक में, चल उठ, चला बैठक डहना, अभी नियाव करथों मैं, हाँ? हैं? वहाँ का कहाथे? बहिनी ए, अइसे कहाथे। आय, ओती जान तीर में गिस त ये कहाथे, भैया हों, ओदे ल बना लूँ सैया कहिके ओकरे कर जात हे। हैं? का सरे, ए डहना। ए, का होगे कोतवाल? मजाक मजाक के हों, सिरतोन। हाँ, चल। मजाक करत हे। मजाक मजाक में एकदम रुसा जाथे अपन। त नी रुसही कोतवाल? कोतवालिन। ए, का होगे कोतवाल? मैं तोला इतना मया करथंव, इतना मया करथंव। ए, कतिक मया करथस कोतवाल? मेचका ह मेचकी सन, अउ टेटका ह टेटकी सन। इतना मया करथंव रे मोर खड़खड़ी गाय। आई बात करथस कोतवाल। गौकिन। गौकिन। कोतवाली। ए, का होगे कोतवाल? I love you. कोतवाल। ओए, का होगे? कैसे कोतवाल? का होगे? अरे मैं एक घाव नवा नवा आए रहे हों, हाँ? त ते गाय रहिस वो। पागल हे का हो? ये तीर तखार में दवाखाना हे? ये बड़े दाई, बता ना वो, मोला करहा कथे, ते नवा नवा आए रहे, मैं नवा नवा आए रहे कोतवाल, त ते गाय रहे कथे। ये वो, ये कोतवाली। अरे का होगे कोतवाल? कस रे मोर बुलडोजर, ते नवा नवा आए रहे, हाँ। त मैं गाय रहे हों। आई हाँ कोतवाल। त मोर पूछी कते डहार रहिस? का कोतवाल? त मैं बगैर पूछी के रहूँ? अरे वैसा नहीं कहा कोतवाल। ता? अरे मैं नवा नवा आए रहे हों, त ते 15 अगस्त में गाना नहीं गाए रहिस वो। अच्छा, गाना गाए रहे हों तेला कथस? हाँ कोतवाल। ओला कैसे भुलाहूँ कोतवाली? ओला तो मया के गठरी में लपेट के रखे हों। आई। अब वो गठान ऊपर गठान पारत हों। अब वो का दिन के बात हे बता? आई बता न त कोतवाल। पहली पहली रात अउ तोर मोर मुलाकात। आई हाँ कोतवाल। अउ उही दिन के हरे बात। अउ ते हा अपन ला सुरता कर ना। आई का जी कोतवाल? मोला शरम लगथे चिमनी ल बुता नी केहेस। तहन कलेचुप I love you कोतवाल। आई हाँ कोतवाल, याद हे कोतवाल। त सुन दे। आई सुना ना कोतवाल। पक्का? अरे सुन तो कोतवालिन तीर में आ तो, अउ झन जा मोर ले दुरिया मा। ए कोतवालिन। आई का होगे कोतवाल? एकन ठसा नी परत हे। आई कदे का ठसा परही वो? चल न भीतरी कुरिया म जातेन कहत हे। ले चल कोतवाल। चल, चल। ये। का होगे कोतवाल? खोर डहन के सकरी लगा हस? आई नी लगा हंव वो, ओ नाती। ते जानत हस ना? हाँ, ओ नाती टूरा मन वही धावे। ये नाती टूरा मन बहुत बेईमान हे बिया मन। एकदम बदमाश। ये कोतवाल कोतवालिन घर में रहिथे, त डीजे चालू करके नाचथे कि को झांक के देखथे। एक काम करथंव, चल लगा देंव का? लगा देंव? हाँ, कोतवाल। ये। अब ये। बनेच लगा हस नी कोतवाल? लगा हों। हाँ। अब ये आँखी काजल ला काकर बर आनथस? एला तोरेच बर लगाथंव कोतवाल। मोरेच बर? तोला जब देखे ल गे रहेंव नहीं, हाँ। कहीं नहीं देखत रहंव। तोर आँखी चाँखी ल देखंव। सिरतोन में कोतवाल? तोर आँखी ल देखत देखत मैं चाय कप में झपा गे रहेंव। बने होगे, कोई नहीं देखिस ना, मड़िया के पी डरेंव वो। कोतवालिन, अई का होगे उही कोतवाल? दिन ले ठान लेंव, मोर कोतवालिन बनही तिहीच ह कहिके। ओकरे सेती त कथंव। अई का कथस अरे कोतवाल? तोर नैना मा का जादू हे वो। अइसे। बइहा मोला बना देना। तोर नैना मा का जादू हे वो, बइहा मोला बना देना। तोर नैना मा का जादू हे वो, बइहा मोला बना देना। बइहा मोला बना दिए वो, पगला मोला बना दिए ना। बइहा मोला बना दिए वो, पगला मोला बना दिए ना। तोर नैना मा का जादू हे वो, बइहा मोला बना दिए ना। मया करही दिल का जना, ये हिरदे म समाई वो, ये हिरदे म समाई। अइसे। हंस मुस्काए तहर बैरी, दिल म छुरी चलाई वो, दिल म छुरी चलाई। मया करही दिल का जना, ये हिरदे म समाई वो, ये हिरदे म समाई। ओहो। हंस मुस्काए तहर बैरी, दिल म छुरी चलाई वो, दिल म छुरी चलाई। तोर नैना मा का जादू हे वो, पगला मोला बना दिए ना। तोर नैना मा का जादू हे वो, बइहा मोला बना दिए ना। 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 ये कोतवाली। ए, कइसे करथस? ये रे कतो कतो, ये मो कतो कतो, कतो कतो, ये कतो कतो, कतो कतो। कोतवाली, ए कोतवाली, अरे उठा ना रे कतो कतो, संभालो। ए, कइसे करथस दाई? ए, कतो कतो। ए, का होगे कोतवाल? काला बताबे, जवानी म संभल जाय वो। हाँ कोतवाल। बुढ़त काल में नहीं संभले कसम। अई हाँ वो। यहा दिन में तेह नचवाथा, त नाच डरहूँ। तेह कार मरे जियो नाचत हबे कोतवाल। त तेही ह कहे तेकर सेती हे, नहीं त मोला कोई शौक नहीं लगे अब। कस वो? ए, का होगे कोतवाल? कुछु बात हे? कुछु बात नहीं हे वो। हैं? ए, कुछु बात नहीं हे। कुछु बात नहीं कथस? हाँ। बहुत कुछ बात हे। ए, का बात हे कोतवाल? मैं तोला का कहे रहेंव? का कहे रे? खाना बना के रखबे कहे रहेंव ना। अई, मैं त खाना बना के रखेच रहेंव कोतवाल। चल जल्दी निकाल। मार कांदा साग रांधे रहेंव वो महिम चंचल ले। का साग? कांदा साग रांधे रहेंव महिम चंचल ले के वो। कांदा साग? अई हाँ कोतवाल। हत कहीं कर पगली, उहू बनेच हे। कुकरी बने महिम रांधबे कहे रहेंव, ओला नहीं रांधते वा। कुकरी महिम नहीं बने ना? अई नहीं बने वो। त ले ला ना कांदा साग ला वा। अई, ओला त मोर भाई आय रिसे, तब देन दीदी भात कि तब उहिल दे दे वो सब ओला। वाह रे साले हो, मैं ह साले 2 किलो कांदा सौख में ला हों, अब ये साले मन ला कांदा साग के दी भांटो घर अउ दीदी घर आय के रिहिस। का बताओ रे ससुरारी आदमी हो। ये का होगे कोतवाल? भात नहीं हे, छोड़ भाई। हाँ। एक कप बढ़िया दूध लगत हे हमर घर गाय के। बढ़िया चाय बना दे। अरे चाय के बात करथस कोतवाल। हाँ हो। चाय त मार मैं दूधे दूध के बनाय रहेंव कोतवाल। गौकी। गौकी। लाले कोतो कोतो। अरे ते लाना कथस कोतवाल। हाँ। ओ दीदी का सफेद बिलाई नहीं हे वो। हाँ। उही आइस हे, ओ सब्बो चाय सपर सपर कोतवाल। ए ओ नोनी हो, बिलई म सक नी जात हे, लेकिन ए भेकवा म जरूर सक जात हे। काबर ए खापा खापा जमाथे, अउ साग ला देखबे त इतना चुचुर रांधथे, मिर्चा ह सइघो सइघो कान बले फेंकाथे। ए, का होगे कोतवाल? चाय ल पी दिस? अई हाँ वो। खादा बाँचे हे का रे? खादा, खादा कथस, गंजी नी बाँचे कोतवाल। गए रे कोतवाली, तेरा वादा भी गए, तेरा चाय का खादा भी गए, दोनों के दोनों नहीं मिला। कहाथे कोतवाल, आज सुग्घर कन ले आलू गोभी खिलाऊंगा कहाथे। चल कोई बात नहीं है। अउ सुन, का होगे कोतवाल? मैं अभी रोज कहाँ का परत हों? हाँ। ये कोरोना के माहौल चलत हे। अरे जीवन जिंदगी के सवाल हे। कोनो ला अगर पेट बिकाली में बहिरी जाना हे, त पंचायत में बिल्कुल अपन नाम ला दर्ज करवा के जाना हे कहाथों। हाँ, कोतवाल। अब वो सुकलिया सुकलू ल जानत हस? हाँ, ओला जानथों। हैं? ओकर बेटा कान्हा कमाय चल दिस कथे रायपुर धुन भिलाई दुरुग में। अब वहाँ पंचायत में आके नाम ला दर्ज नहीं करा हे। अइसने बनथे का? अई नी बने कोतवाल। नहीं बने नहीं। अई नी बने वो। हैं? त मोला ओकर घर डहन जाना हे। हाँ। अउ सुन ना। ए, का होगे कोतवाल? मैं घर में आथों नहीं। हाँ। तहन मोला तो कैसे कैसे लगथे हो। ए, कैसे कैसे लगथे कोतवाल? एकदम कैसे कैसे लगथे। टार वो। घर ले झन जातेंव पंचायत डहन तैसे लगथे। आई। तोला मया जो करथों। अउ ते कभू कभू मोला डरवाथस न तहन मोर दिमाग खराब हो जाथे। हैं? यहाँ बबा घर रेंग देस। ए दे, इकर घर डोकरी दाई बतात रहय। हैं? 4 काठा ले 2 काठा लगथे ते चना म 4 काठा बोहे कथे। उही 2 काठा ला भूंज के ए खावत हे रोज चार बार, चार बार। 2 काठा डोकरा बोहे। ए, ए, का होगे कोतवाल? मोला छोड़ के झन जाबे। अई नहीं जांव कोतवाल। अगर कोई मोला छोड़ के जाबे नहीं, हाँ। त सीनी अंगड़ी फांसी लगा के मर जाहूं मैं। अई नहीं छोड़ के जांव कोतवाल। ये बढ़िया के मया ला तैं रानी झन भुलाबे। गढ़ा के मया ला तैं रानी झन भुलाबे। जिनगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। जिनगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। गढ़ा के मया ला तैं रानी झन भुलाबे, झन भुलाबे। कोतवाली। अई का होगे कोतवाल? ले जाओ। अई ले जा न त। ले जावत हों। अई ले जा कोतवाल। कोतवालिन। अई का होगे कोतवाल? मैं जात हों। अई ले जा न त। कोतवालिन वो। अई का होगे कोतवाल? एक घांव कथों। अई का जी तू? एक घांव। अई का जी? I love you कथों। कहाँ जात हस कोतवाल जयराम? जयराम, जयराम, तोर बर मछरी धरे जात हों, गरी खेले बर। ते कहाँ जात हस? अउ खेत डहन गे रहेंव कोतवाल, घर डहन तो जात हों अभी। अब ये बता, तोर कन्हैया कहाँ गे? भिलई गे हे काम में कोतवाल। भिलई गे हे? हाँ कोतवाल। अब मैं रोज का हांका पारत तो सुनाई नहीं देत हे। अब तो कोतवाल हरस, तोर काम हांका पारे खड़े। हाँ, मैं हा कोतवाल हरों, मोर चिल्ला चिल्ला के हांका पारे काम, इकर काम हे एती ल सुन एती ल निकाले के, है नहीं? अरे का बात हे, बने बताबे त कोतवाल। का बात हे केथस, का हांका पारे रहेंव के कोनो ला पेट बिकाली म जही, ते पंचायत में अपन नाम ला दर्ज करा के जही कहे रहेंव। अइसे बात हे कोतवाल? अउ तोर घर कन्हैया ला अइसने भेज दे। ले ठीक हे कोतवाल, अगर नाम लिखाए के कथस, त मैं पंचायत में काली आहूं, नाम लिखवा दूं कोतवाल। ते काली आ, पंचायत में नाम लिखा, तोरो, तोर टूरा के आधार कार्ड के फोटो कॉपी करा के आबे। ले ठीक हे कोतवाल। अउ अगर तेह नाम ला नहीं लिखवाए, 14 दिन ले डोकरी अउ डोकरा स्कूल में पढ़बे। ठीक हे? ले ठीक हे कोतवाल, चल मैं जावत हूँ। पंचायत में। ए कन्हैया के माँ। अई काय वो? अई काय कन्हैया के बाबू? सुनत हस सियनहिन? हाँ? अब खेत डहन ले आहत भूख घलो लगत हे। अउ तेहा अघवा के आगे रहे, त बहू ह खाना बनाय होही, चल खाना दे मोला वो। तैं ह भूख लगत हे कथस वो। अब मैं ह का दुख में पड़े हूँ, तेल मैं ह जानहूँ सियान। अरे का दुख में पड़े हस, बताबे तब जानतेंव भाई। अई, तैं जब तक घर में रबे, त मोला भूखेच लगत, भूखेच लगत कथस। अउ मैं ह का दुख में रथों, तेल मैं ह जानहूँ। अरे, तभी ला पूछत हूँ, का दुख हे, तेला बता कथों गा। अई, का दुख हे कहि कथस? हमर घर बहू ले घर में आए के साल होगे वो? 5 साल तो होत हे वो। अई, 5 साल होगे कहि कथस वो, आय? तोर एतिक जर घर ह दिखत हे महल बरोबर। ए महल में डेहरी म दिया जलइया नहीं हे सियान, ए घर ह कोई काम के नोहे वो। सुनत हस सियान? हाँ? अई, आजकल तोर धन दौलत ला नहीं पूछे वो। तोर नोनी बाबू के झन हे कहिके दुनिया ह पूछथे। हमला तोर नाती नतनीन के झन हे कहिके पूछथे, त हमला अच्छा नहीं लगे सियान। हाँ, मैं ह भूख के मारे मरत हूँ। इही बात ला बाद में गोठिया लेते, मोला भात खान दे देता, त भूख में मरत हूँ, तोला दुनिया भर के उठावा ले हस। हाँ, रात दिन तोर भूख त आय, हैं? मोला कैसे लगत होही, तेल मैं ह जानहूँ। ए गली गली, पारा मोहल्ला में गोठ होत रथे वो, हम सुनथन सियान, ते हमला अच्छा नहीं लगे वो। अई कन्हैया के जोड़ के बिहाव होइस हे टूरा मन के, अउ बहू आहे तेकर दू दू झन लोग लइका हे वो। हमर घर बहू के एक झन लोग लइका नहीं हे सियान। अरे दुनिया गांव वाले बोलत हे ते बोलन दे, ओकर बात में का जाना। आय, आज नहीं काली हमर बहू ल चिन्हबेच करही वो। अई, आहे तब के मंदिर के जाके पूजा ल त करत हे, त भगवान ह नहीं चिन्ही, त अउ कते दिन में चिन्ही कथों वो। अरे भगवान घर देर हे सियनहिन, अंधेर नहीं हे। अरे हमर बहू ल एक दिन चिन्हबेच करही, हमू मन नाती नतनीन खिलाबो बिल्कुल। कते दिन में चिन्ही वो? आज बहू के सेती मोला मारे हस सियान, अउ आज मैं पहली बार बनी हो, बहू के सेती मार ला खाहूं। महूं हा ये बहू ला घर ले बेघर नी करहूं, तो मोरो नाव सुकलिया नहीं हो। आ तो देली घर में ऐसे। चल डोकरी। कहाँ गे हो, अतिक जान ले नहीं आए वो? हंस के सवारी दाई वो, वीणा के बजैया दाई वो, हंस के सवारी दाई वो, वीणा के बजैया दाई वो। कल्याणी महामाई मोर शारद माई वो, कल्याणी महामाई मोर शारद माई वो। हंस के सवारी दाई वो, वीणा के बजैया दाई वो, हंस के सवारी दाई वो, वीणा के बजैया दाई वो। कल्याणी महामाई मोर शारद माई वो, कल्याणी महामाई मोर शारद माई वो। बीना के बजैया दाई ओ। कल्याणी महामाई मोर सरद माई ओ। कल्याणी महामाई मोर सरद माई ओ। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।